फुंकाहाम जत मीडिया रंगनो पूजानी पुलियानो दुर्गा पूजानी हैप्पी दुर्गा पूजा पूजाओ जतनो गाहाम गोरोमखै काति मानथुं पूजाओ जतनो शांति सम्प्रीति जाति जनजाति विभिन्न धर्म जों दुर्गा पूजाओ गाहाम खायै दुर्गा पूजा पालाई मानथुं दुर्गा आमा दुर्गा जतनी नग्न खुगनो शांति तुई फाइथुं जों भ्रातृत्व माने जों जाति जनजाति तेव बंधु भाईचारी बंधुत्वचारी जों तेव मजबूत उंथुं आमानि थानि प्रार्थना खायो आमा नों जतनी नग्न खुगनो शांति दी गाय जतनी नग्न खुगनो सुखी दी जतनी नग्न खुगनो मुनि मुं तुरि दी ते चिनि त्रिपुरा राज्य मजबूत खाइदी जतने गाहामखाय एकसंगे चलिमान बगे बेले बेले हामबाय जत मीडिया सबाइके नमस्कार सब मीडिया बंधुदेरके हैप्पी दुर्गा पूजा এই दुर्गा पूजा सबार घरे शांति निये आसुक भ्रातृत्व माने आमरा जाति जनजाति विभिन्न धर्म बौद्ध ख्रिस्टान शिख मुसलिम हिंदू এই পূজাটা আমরা উপভোগ করব আনন্দ উপভোগ করব ধর্ম যার যা হোক না আমরা আনন্দ উপভোগ করব একসঙ্গে আনন্দ উপভোগ করব সবাই একসঙ্গে আমরা ত্রিপুরাতে শান্তিতে বসবাস করব জাতি জনজাতি সবাই একসঙ্গে বন্ধুত্ব ভ্রাতৃত্ব আমরা একসঙ্গে মজবুত করব সবার কাছে আমার অনুরোধ থাকবে এই পূজার মধ্যে যেমন সবাই শান্তিতে আনন্দতে আমরা এই পূজাটা আনন্দ উপভোগ করতে পারে मार काছে আমি প্রার্থনা করব এই আমাদের ত্রিপুরা রাজ্যে আমরা একসঙ্গে এককভাবে আমরা মজবুত করে আমাদের ত্রিপুরা রাজ্য থেকে আরো এগিয়ে নিয়ে যেতে পারি আমি মার কাছে প্রার্থনা করব সবার ঘরে যেমন সুখী শান্তিতে নিয়ে আসুক আমরা যেমন আরো ভাইচারি যেমন মজবুত হোক আমি মার কাছে অনুরোধ করব মার কাছে প্রার্থনা করব সবাই যেন এই পূজা শান্তিতে কাটুক নমস্কার ধন্যবাদ।